जोहार, जय छत्तीसगढ़। जम्मो संगवारी मन हा कइसे हा, स्वस्थ हा, मस्त हा, तेला कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं जो वीडियो बनात हूँ ना, तेन हा मतलब रात के कितना बजने वाला है, देख सकत हा टाइम ला। ठीक है, तो 50 होने वाला है संगवारी हो। अउ अभी हमन ला मतलब खाना वाना खा चुके हन, मतलब खाना हमन बहुत जल्दी खा चुके रहेन, मतलब 7 बजे खा चुके रहेन, मम्मी ड्यूटी जात रहिस तो। त संगवारी हो, अभी मतलब सोच सकत ह रात हो गए, अभी हमन पास्ता बना के खाबोन। त हमर घर में पास्ता नहीं रहिस संगवारी हो, वैसे रहत रहिस टिफिन के लिए, पर अभी खत्म हो गए है। तो देख सकत ह, अभी हमन दुकान से मोर भाई पास्ता लेके आइस हे। अब पता नहीं अभी पास्ता ला कोन बनाही, बनावे पास्ता है? बनावे पास्ता? नहीं। काहे? नहीं खाना है मेरे को। एखर नाम से आइस मोर पापा ला खाए के लिए ना। ओ मतलब दुकान में जैसे पहली बोले भी रहिस कि मैं नहीं बनाऊँ, तो मोला बनाना है, बना लेवा। मतलब बनाहा त बना ले तू बना, बट मोला खाए जरूर दिहा कहिथे। तो कोई बात नहीं संगवारी हो, चला हमन ह बनाथन। मोर भाई ह मतलब कुछ अउ सामान ले गए, ओकरे कन प्याज व्याज कटवाहूँ अउ देखथन चला। अउ संगवारी हो, आज ना हमन ना जो ये दीवार है ना व्हाइट कलर के, एला आज हमन पूरा पोताई करे हन। ये ब्लॉग ला मैं नहीं बना पाए हूँ कुछ कारण से, मतलब संगवारी हो काम करबे कैमरा पकड़बे नहीं होए ना कोई, मतलब कैमरा पकड़ही तो ही तो मतलब एक ब्लॉग बन सकत है। और देख सकत हो पता नहीं देखो चेहरा में कैसे अजीब से धब्बा होत हे मोर। अउ पापा, इमन ला कहिबे संगवारी हो, मोर चेहरा में देख दे हो, का कहिथे, आनी पानी के क्रीम ला लगा। अउ संगवारी हो, क्रीम कुछ नहीं लगाना, जो क्रीम महू मन लगाथे, वही क्रीम महू लगात हूँ। अउ तब बोल देख सकत हे, इमन अइसने बोलथे। अउ पापा, जय जोहार बोल तो। जय जोहार, किधर से? जय जोहार। जय जोहार बोल ना गा। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। पास्ता कोन बनाही? कुकू। तो संगवारी हो, मैं नहीं बनाऊँ। कुकू बनाई। आ गए हैं भले से, बट बनाओ नहीं। भूख तोला ज्यादा लागत कि मोला? नहीं, मोला नहीं लागत है। भूख तोला लागत ज्यादा कि मोला? नहीं, नहीं। संगवारी हो, भूख आई लगत ज्यादा, मोला तो लगत नहीं है। ठीक है, तो चला, अरे। बिस्कुट आ गया। बिस्कुट आ गया। संगवारी हो, अभी रात के टाइम हो गया, पार्ले जी बिस्किट मंगाए ना मन हा, खाए के मन करी, मोला नहीं करी, खाए के मन नहीं करे है। तो कोई बात नहीं संगवारी हो, चला खाथन पीथन, आप मन भी आवा, जेला खाना है पीना है हमर घर हमर साथ, ठीक है। त पापा, पापा, अउ कुछ बोलना चाहत हस? जय जोहार छत्तीसगढ़। बस, अउ कुछ बोलना चाहत हस संगवारी? बोला पापा। देख सकत संगवारी हो, देखा ना पार्ले जी बिस्किट ला। ए मोर वीडियो ल देखत हे, ब्लॉग ला देखा ना बिस्किट ला रे। देख सकत हे दे पार्ले जी बिस्किट। दे। तो अरे एक ठे दे त हमला का, मोर अउ ऋषिया का आधा आधा, अब वो तोर अकेला। दे बाटा दे, दे। देखा मत, देखा बाटा। दुए ठी मंगाइस हे कंजूस हा, तीन ठे मंगाना चाहिए संगवारी हो, तीन झन हन त हो गए, मोर अम्मा के बेचारी के तो है ही नहीं है। हाँ, अम्मा ही नहीं खाता ना, अम्मा अंदर से नहीं खावा। दे हाथ दे। लगा। स्टोरी लो आज फिर से आज। देखो संगवारी हो। बोला बाबा। खान एक ठो खाऊं, पढ़ लेना। चला संगवारी हो, पास्ता बना के मिलथन, आप मन भी देखाथव कैसे बनाथव। 2 मिनट के झटपट वाला बनाहूँ, ज्यादा टाइम तक तो नहीं, काहे के लिए सुबह कॉलेज भी जाना है संगवारी हो। अउ देख सकत हव मोर बाल बहुत ज्यादा ही झड़त है, प्लीज कुछ बतावा, कुछ जानत हो आप मन त। यूट्यूब में जैसे बहुत सारा आथे फेक फेक, बट नहीं लगा। देख सकत हा, दिस is my brother को करिया। करिया कहिथे, अपने चाप ला कहिथे संगवारी हो, ए हवा। मुंडी अच्छी दिखती है, गोरिया दिखती है। हाँ संगवारी हो, एखर मुंडी गोरिया दिखथे, कोला कोला लगथे, एखर मुंडी गोरिया दिखथे, मोका तो लगथे करिया दिखथे। तो कोई बात नहीं, चला पास्ता बनाथन। जैसे प्याज व्याज काटबे तें हम। बिस्कुट खाए में पेट निकलथे। ए संगवारी हो, बिस्कुट खाए में पेट निकलथे कहिथे। हाँ निकलथे, कमेंट करके बता। अरे वो चाट दो, चाट मोर। हाँ। नहीं खा सकत हो। ओ देख संगवारी हो। हाँ, तो पर चाटी देना, पर चाटी पकड़ना हो। देना, मैं चाटी पकड़ना। तो चला खा के मिलथन। तो संगवारी हो, मैं पार्ले जी बिस्किट ला पानी में डुबा के खात हूँ। काबर के ऐसे अच्छा लगथे, और सूखा खावे तो कुत्ता वाला फीलिंग आथे। देव जन के बर्थडे गाना भी बना है। Happy birthday. Happy birthday to you. तो संगवारी हो, मोर संगवारी के झन के बर्थडे आथे, तेखर मतलब अभी नोहे, ओखर बर्थडे 20 अप्रैल के, तो ओखर कहथे वीडियो बनाहूँ कहिथे। ओखर बर्थडे अप्रैल में हे, अभी तो ओखर वीडियो बनाहूँ कहिथे। तो चला, चला उबाले ल बैठार चुके हूँ। अउ अभी देख सकत हो, थोड़ा सा नमक डाल देत हूँ, काहे के लिए चिटके मत, अउ पास्ता मतलब खुल्ला खुल्ला रहे एक दूसरे के मा। ठीक है, चलो। त संगवारी हो, देख सकत हो, बिना मौसम के पता नहीं कहाँ से गन्ना, कहाँ ले हस गन्ना का? अभी तो गर्मी के दिन में गन्ना कहाँ ही हैं? पापा, गन्ना कहाँ ले पाएस? काखर कूलर बिगड़ गे रे? ओकर चिंता। चला बनाते हैं पास्ता। तो संगवारी देख सकत हो, मैं प्याज और मिर्ची काट चुके हूँ, पास्ता उबाला के तेल डाल चुके हूँ। जल्दी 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 बनाना है। तो चला देख सकत हो, मैं प्याज ला भूंजे ला बैठा चुके हूँ, अभी हल्का भुंजाही। तो देख सकत हो, फटाफट टमाटर काटे हूँ, तेन टमाटर ओला मैं डाल दूहूँ। और ज़्यादा कुछ सब्जी नहीं है संगवारी हो कि मतलब कुछ डाला, शिमला मिर्ची विर्ची भी नहीं है ना, तो फिर मस्त बनती चोमा से भी, फिर भी कोई नहीं। तो संगवारी हो, देख सकत हो, नमक मिर्ची सब चीज़ डाल चुके हैं टमाटर में। टमाटर ला भी थोड़ा गला देते हैं, छुटपुट छुटपुट वाला। सकत ह हमर पास्ता कितना मस्त दिखत हे, देख सकत ह बन गे हवय मस्त, हमर तिरंगा कलर में हवय। अउ संगवारी हो, देख सकत ह पास्ता एकदम छट्टा छट्टा बने हे और टेस्टी भी है संगवारी हो बहुत ज़्यादा। पता नहीं आप मन ला कैमरा में कैसे दिखत हे, बट रियल ना बहुत ज़्यादा टेस्टी दिखत हे। बहुत जल्दी खाए के बहुत मन करत हे। चला खोथा अच्छा से। तो संगवारी हमर पास्ता बन चुके हे, चला कर लेके चलथन हमन ह बिस्तर म। देख सकत हम ऐसे पकड़ के लेके जाथन पूरा दम भर। अउ इधर हमन कटोरी निकल चुके हैं, हमन खाथन पीथन। तो देख सकत ह संगवारी हो, आपन भी खात आ जावा।